कितना बढ़िया हमार बेटी बिया के कहे लेकिन हमारे को लेकिन डर लगेला पतोही से हमार पतोही हमार बड़ी बिगड़ा ही ओकरे से डर लगेला। ई बिया नुमाई हमार तो घुसियाई रहे भौजाइए बीरी घुसियाई रही दिन भर ओकर सब मोबाइल चलावे तो मोबाइल देखत रहे का देखत रह भौजी का केकर से बतियावत रह भौजी। हमारा डर लगेला कि हमार पतोहिया बिगाड़ मत दो हमार बेटिया के। लेकिन तब वो ओकरा के डांटत रहे नहीं दादा। चलो जाई देखियो कहीं कहाँ बोल पढ़े गोइल कि बिया घर ही में पढ़ाई छोड़ देती है ओकरा चलते। बुचिया ए बुचिया का जन हमर माई का करती है कि ओकर सुनात नहीं के बुझाता कि का रे ते अपने ड्रेस नहीं खिस पहने पढ़े ना जेबे का एबरे छुट्टी है अतवार है संडे तोरा दिमागवा कहाँ रहेला पते न चलेला। त ट्यूशन बंद रहेला तोर के हां कुल चीज बंद रहेला एबरा। चल ठीक बजा हां बोल तनी मैगी खाए के मन करता भाभी से बोल देना बनावे के। वो तो बना के दे दी कि ओकरा लूरी इतना ना बानू कि कहे लायक ना तोर के मैगी बना के दे दी कि खा के जुड़ा जीवे अपने से जाके मेहनत करते ओकरा फेरा में मत रहो। मतलब तनी लूर सीखल न कर ठीक न जाई अगर तब हम बना के खाई ना तो काहे खाती नाइल बिया ओकरा लूरी बारे कुछ के हां सब्जी में देखत को दिन से नमक कितना डालती है माहुरे हां तो चढ़ावा कपर पर ना चढ़ेबू दुलार के रखा खूबे ओकरा के। अच्छा ई बताऊ दोसरा के बेटी है दुलार से ना रखबे तो उ समझते तो के उ कुछ समझते कि तू के अपन बेटी समझबी। ये तो बात सही कहता है लेकिन धीरे धीरे समझ जाई तो ठीक है बा ओकरा भी कम रहो ठीक न ओकर लूर लछन हमरा बढ़िया ना लागेला जनले। चल ठीक है बाटे जाके ओकर मोबाइल ओकर मत जाके लिया दे मैगी ठीक बा हम जातन ले आवतनी ते ऊपर से बनाइए का हो ओकर लूर कौन चीज के बा सब्जी में नमक माहुरे डालती है दाल में नमक माहुरे डालती है भात बनाओते तो गीला कर देती है एकर लूर बा कुछ के काहे न क्वेश्चन पतो ही आई बिया बुढ़ाऊ के पसंद है कत देहात के ही है तो बड़ी लूरगर भी है घर देहात शहर कहा था देहातों के लड़की वैसन क्या होता है सहारा में जितना ही बिया लूरगर कहे लायक ना। बताओ ना आदमी ये कहले कि बियाह शादी कइला पर कब काम धाम हो जाला है तन की बुची जी लोग बोलत का बुझाता ना कि माँ जी एकदम मरीचे लागो है उनकर हमेशा पीनी पता ना कि का कइले रहली हम जब तो बल्कि वैसन घरे बियाह है शादी ना अपने बाप के करे देले रहते। बहुत बढ़िया परिवार बाटे बढ़िया परिवार के मतलब ई बल कि तनी दूगो चार गो आदमी लगा के अपन काम करवाई मुआ गइली जे हमरा के काम करत बुझाता कि हम ही जाके बनिहार बन गेल बने एकदम आदमी के जीव हर गेल बाप रे बाप थक जाता ना आदमी कामे करत ऐसन कइले बाड़न जे ऐसन कोई हम ऐसन देखल ही ना रे देखो हमरा सखीन के शादी भइल भगवान कितना नीमन कि वहानी के ना भैया ऐस आराम से बैठे जाता हम बैठत नहीं है जी के जाके चुपचाप काम ना करब वही जन तभी जन के बताई आदमी कितना जांगर भाखल बका बुझा तक का बारा थड़ गरा भांग खले बड़ू का। हां भांग खोले बानी ए बुची झाड़ू लगा देलू तोनी से तो बरबराए लागेलू। ए बुची जी कहां रगोई रहनी है का गोलन है कोई ना तनी सुबह और तो तन के हमर खोज खबर लेबी नहीं बना ना देबो मैगिया। अरे हमरा बनावे आवेला बनावे तो आवे करला मैगी बनावे आवेला मेकअप करे आवेला एकरा बाद ये बताओ तो सिंदूर काहे ने भूकइले सही में नहीं की कोइले माने कहां तोर दिमाग में रहत है आजकल। अरे भूला गने जानते बने हुआ के फोनवा ना तनी दीदी के लड़की के तो बतिया में अझुरा गनी है ठीक बा लगा ले। हां जाके लगा लिया तुरंत ठीक बाटे ना। आ सुनी ना कहां गोई रहनी है रौरा रौरा तो तन के हमर मन लाग गेला और माई तक के जन काहे खिसियात रहली जी तो का करो खिसियाओ ना ते आरती उतारो दिन रात। एगो बात कही बोला बड़ा आज बहुत अच्छा लागत नहीं रौरा तो का करी अच्छा लगत नहीं ना माने कौनी है खराब लागे नहीं कौन लाइन मारे गोई रहनी है का है लाइन मारे के उम्र बना मार सकी ना का रौरा बात कौनी है। चलो ठीक बाटे हम जाता नहीं है बना दी है ठीक बा जाई कितना बढ़िया हमार बूची जीवाड़ी देखो ना ये कोई बेर कोनी है ना कि कहीं लाइन मारता नहीं का तो कड़ी की कहे ना अच्छा रुका हम तारा फेरा में पड़ता नहीं लाइन मारता ना तो हम तारा से कैसे लाइन मरवावता नहीं। देखो बूची जी कितना बढ़िया है लेकिन हाँ मम्मी जी हमारा पर शक करते रहे उनका नजर में हम खराब लौके नहीं जैसे बुझाता कि हम कितना मन बिगड़ा बानी है ऐसा मन बिगड़ा बानी का ज्यादा आदमी कहेला ना कि केहू कतनो छिपा के रहे ना जौन कहले रहला तन छिपेला ना ये ना करे नहीं कि तनी फोन पर बतिया लेबे नहीं एने ओने यही ले ना उनका मानवा में पाप ढूक रहेला। तो आजकल तो सबे कोई बतियावता उहो बतियावली अपना बेटी दामाद ले बतियावली अपना बहनी और बतियावली कहाँ बतियावली तो हमारो दीदी के फोन आ जाला कहाँ ले आ जाला तो हमहू बतिया लेबे नहीं तो एकरा में शंका करे के बात का बा। लेकिन परिवार बहुत अच्छा बाटे लेकिन ये न बा कि काम कुल करे के पड़ता
घर पोता बर्तन धोवा लुगा धोवा इतना काम करे के पड़ता कम बा। बाप लोग कहनी कि बढ़िया करे तनी बियाह करो तो वो लिया के वैसन करे कह देना कि जिंदगी भर झाड़ू लगावत लुगा रगड़त रगड़त आदमी के परान निकल जाई। ननद बड़ी तो खाली पढ़ाई लिखे में बड़ी पता ना कि जन कहाँ हमार मरद गइल बा। हाँ तो वो वही लायक के हमन दिन भर यहाँ हुआ ताश खेला लेना उनको ना फुर्सत ना मिले ना टेंशन रहे कि मेरा का बच्चे बच्चे कैले बड़ू हो ताश खेला गो रही कहाँ गई रही नमकीनवा कहले रहलू हो त उहे ले आवे गो रही बड़ा नमकीन हमरो से कब तो मंगनिया कह देनिया और अपन मन तो बुझेबे ना करला कि तनी ला के दे दी आ कहला पर कही ना कि कॉले तो हम कहब तब कोनो काम करब। अरे हमर सोना हमर माई न तोहके कुछ कहतिया हमर तो तहरा पर परने में भाई देखा त काले में तहरा खातिर अरे हमरा खातिर सही में नमकीन लेनी हां ई देखा काले में खा ल त अरे बक खाइने तो खांसी आवेला ना माई के कुछ सब ना बनतै यार माई के कबो ना धर्म टटाला के पतो हमरा बेटी के बराबर छोड़ा लिया के ना, दे दी माई के- कुछ खा ले पी ले ठीक ना। माई की बात ना किया का रे का मम्मी जी अरे नतिया ते हम मेहर माऊ हो गइल बड़े हने लेके रख देता रे हाय मोबाइल लेके रख देता रे अरे ना रे जानत नहीं किसकी कितना का करती जाई तोरा समझ में आवत ये की का करती जा का करती मम्मी जी का हो गइले लोग के हमरा तरह चढ़ौले बढ़ौले जाती है दिन पर दिन की कहे लेके ना एगो खाना ढंग के नहीं बनाता सब्जी में नमक दाल में नमक कितना डालती है खाजी खाना वाला खानी तो खराब रहला और माई कैसे बोला तड़ी तड़ी गाल देख ले कैसे मरे लगा गीला चावल को रहली एकदम से बस गीला मेहर माऊ मत ठोक तो मार दम कपाल फाड़ अरे भाई गीला ना रहे रे हां ये बताएं कि नहीं कनो हो बता की मेहर आदमी कनो हो कबा हां घर मुंगा के मार के जंजी दक्षिया बता अरे मैं तो जन ले सुनी ना ये बुढ़िया बिया काहे खातिर कोइले बिया जी जेबे कि नहीं सरे जेबे कि मेहर को अच्छा जाते नहीं मैं जाता नहीं गीला ना रहले तब हमर माई ओकरा पर एथी करत रहले तू ओकरा के का चाहत रू कि ओकरा के बिगाड़ दही अपन लेखा कलही भतार है त का चाहतन कि देवर बन के रहो अपन लेखा कर चाहत रू ना। ऊ ना होई बुझा गेलू माने हम ए ही माई रे हां आओ आवत नहीं जाई ले ना लेनी जोन दले रहन तवान ले जाई खाई ना खा के पहलवान हो खबू अरे आओ रे ना जी बाप रे दुष्ट कहीं के देखो ना हमरा के इतना गइलू है ना भेसेड़ के गबड़ा जरा अपने नहीं तोरो लइके के कैसे बना के रख देतनी कि ऊ पानी जताई ना कि सांझी के सुतबू ना बताऊ का सोचतड़ी यही ले एबर काम दम छोड़ के हम बैठ गइल बानी कि ओइहा ना बुची जी तो उनकर हम बताई देखो उनकर के कैसे बिगाड़ देतनी कि राती के सुतबू ना बूढ़ तारा नींद ना आई जितना हमरा पर जारी कइले बड़ू ना घबरा मत पता ना केरो गइल हो ना बाइबे करियन हम जान तनी काजन पढ़े ना चलो गइली भाभी चलो कौन का करतड़ू आ ट्यूशन ना बोले बुची जी ना मने एबार भांग खइले बड़ू जका हो दोनों सास पतोर ओ का चीज छुट्टी बता ए पागल फोन त देबो तनी एक जगह फोन करे के बा कहाँ जी तनी एक जगह करे के बा फोन कहाँ फोन करतनी अब कुल तो आई बता दी बताई ना हम सुनत तो हमारा अंदर न बेचैनी लिस दी बात बोला अच्छा ई कनी ह कि जहाँ बतियावत तनी उ कोनो लड़की ही है का मने कि में लइका कहाँ से आ गेल केहू से बतियाई तो से का मतलब बतिया ली हम सुनब लगाई फोनवा हमहू एगो लड़का के नंबर लाई रहनी हो तो कहनी कि बतियाई तो मने बात करा दे कहत रहन कि तार ननद बड़ा क्यूट लागेली वो हमारे गांव के हमन अच्छा आई रहन ना तिलकवा में तो देखले रह रौरा के ये करा के हमरा के हाँ तो कहत रहनी को तार ननद बड़ी सुंदर स्मार्ट लागेली तनी जा चल जी अपना गाँव में तो तनी बात करई हो नेट ना चला था का हो अब तू नेट के फेरा में पड़ गइलू छिनार कहीं का अच्छा मोबाइल तो लेके जाता नहीं बात करे के बता नहीं ठीक बा मैंने सोचा ना बतिया सकेनी तनी हमहू सुनब के से के बतिया करे से बतियाई लड़की से बतियाई सुना ना रो के से बतियाई लड़की से अरे ना ना एगो हम लड़का के नंबर ले ले बानी तनी ओकर में फोन लगा के बतियाई ना हम नंबरवा बताओ तनी डायल कर दे तनी बोली अब बढ़िया से बतियाई बड़ी रो के चाहे लंजनी बाक लेकिन माई डांटे लगे आजकल कौन ऐसा लड़की होइए सन कि माई के बाप के बात सुनत होइसे तन की बतियावत ना होइए अपना ठीक बाटे लेकिन हमके कुल काम नहीं के करे के बाबे डर लागता कहीं तू हमारे से कोई देबू तब बतियाए में बहुत अच्छा लागेला ठीक है तो नंबर निकाल के अब बहुत अच्छा अच्छा चीज देख मार्केट लेकिन में तोहरी ले काला जाल पे बात करता नहीं लेकिन माई के ना पता चले ठीक माई के ना पता चली सुनी ना अब बड़ी मार्केट में ना अच्छा अच्छा चीज खियावे के लिए आ जाए सन तब हम जाते नहीं होने बतिया लेते हैं ठीक है लेकिन कोई निमन मत से माई से भई अरे जाई आ तनी हमरो के बताई का का बतियाई ने हई
अब देखो अब ना रास्ता धरा देनी। अब बुढ़ी बतियई ह एक दिन जहाँ चस्का लागल कि ना तो रोज के आदते पड़ जाई बतियावे वाला। अब देखा बतिया के अपन जैसन कैसन भगा देतनी। अरे फोन करो कि बहुत नहीं ना। हेलो कहाँ बड़ा? उ भाभी नंबर देली है हमरा के, कहत रही है कि उ बात कर चाहता ना तोहरा से। हाँ हाँ हम वही हैं साचो के, लेकिन डर लगता है तू हमरा से प्यार कर माई जान जी तब ठीक बटे, लेकिन क्योंकि पता ना चले के चाहिए ठीक ना। ठीक बटे हमू तो उतने प्यार करी ना जितना तू प्यार करेला, ऐसा कोनो बात नहीं के। आज सुना ना ताके देखे के मन करता है का इतना हम तैयार बनी तोहरा खातिर भागे पर आए खातिर ठीक बना। तू जितनी कह दा हम करम ठीक है बाटे। एक खाली आ जाई तो ठीक रही। तू कह दा तो जान हाजिर बटे, तू भागे पर आए वाली बात कर तड़ा ठीक बाटे। ठीक है तब फिर आज माई हुई आज ठीक है ना। हम भौजी से खाली बतियाए, तू आ जाइए हमारा घरे ठीक ना। ठीक है रखा तनी बाय। कुछ कहो लेकिन लड़का बड़ी प्यार से बोलत रहला हमरा से आ खूब कहता कि हम तोरा से प्यार करी ना। ज्यादा ठीक न हो गई, कम से कम भगवान ऐसा ने भौजाई सबके दिया कि अपनी ननद के साथ देते चले। माई तो ये झूठ मूठ के दुआरे बैठ जाई आ बरबर आई जा तनी भाभी के फोन दे दी ना तो माई खिसी आई। कबले से इंतजार करता नहीं लेकिन अबले ले ना आई ना। मन एकदम हो जाइल बा कि कबे खाली उनका चेहरा देख ले कि क्वेश्चन बाना क्वेश्चन नहीं खा। अब बिना देख ले ओखले तो प्यार कर ले बानी, लेकिन का पता क्वेश्चन मिली है क्वेश्चन ना। लेकिन कुछ कहा आवाज तो बढ़िया रहबे कैली है उनकर। और हमरा से इतने प्यार करता ना कि भागे पराए खातिर राजी हो गए। का हो तो तुम ना कब से हम इंतजार करता नहीं है ना कि हाँ टाइम से चली, टाइम देले बानी तो तनी गाड़ी उड़ी में लेट हो गेल ना। इतना मतलब हीरो गिराई का देखावत है। देखा तरु हमार गमछियो बलाल तार ओढ़नियो बलाल दूरे दूरे रहल जाला। सटवो बलाल। अभी बतावा तू जने अगर प्यार करत ना तो इतना दूरे दूरे बात करे अच्छा ना। लो ना सट गनी बोल। अब ना कहेला कि गाना हुए कि ऐसन दुल्हा खोज दिहले पापा जी हमार की सटत नइखे। ई बात बा। हां हरी गोरी तोरी चुनरी बाल लाल लाल रे। अरे दादा हरे रोड पर चलेलू कमाल चाल रे। गायक रहला ना। हां इतने लजाक कहे के बड़ा। सुना ना हमके तो पसंद करा ना भाग चली जा, हमके नहीं करे के घर में। चलो कहे चल जे अबे चल चले के का बोल बटे चलो। काम में देरी का, लेकिन डर लगा था ना। ठीक बटे तो हमारे माई बाबू से बात कर ला, शादी ब्याह हो जाए तो खुशी से आवे के जाएगी ठीक बा। ठीक बा जाई ना। ठीक हो जा ठीक कुछ कहा, लेकिन लड़का बहुत बढ़िया बटे। आयो अब हम शादी करब तो एकरे से करब, दूसरा के उसे हम कर नहीं खे सकत। कुछ कहा लेकिन भौजी बहुत बढ़िया आइडिया दिली है। जाते नहीं देरी हो ता बुची जी अब ले ना को भी गोई लड़ी का जन पता ना का भइल का ना भइल। लेकिन हम जानता नहीं बतियल रही इतना कायदे से उनका पास दिमाग हटे कि अच्छे होई कोनो खराब ना होई। लेकिन इतना देरी हो जी उनकर माई जनियन तो बोले ना लगे हमरा के वो बिटियो वैसने बाड़ी कि हां जगह अहिनी तो जल्दी आ जाई। का जन का करतड़ी बनी का जी बैठल बड़ू बैठी रची कभी से जो त नहीं माई जे तो बोले ना लगे भाभी पता ना कि हमरा के दे याद करत हो मुझकी था। हम जानता नहीं की याद करता है जेकरा से रोरा बतियले ही ना उहे रहली। लेकिन लड़का बहुत बढ़िया रहला। अच्छा कैसन लागल बतिया के माने मिल के ठीक लागला। अभी तो सेकंड फर्स्ट बार में लेकिन बहुत बढ़िया से बोलत रहला भाभी। एक बात कही बोली हम ओकरे से करब ना शादी, ओकरे से करा दे। बड़ी सुगर लइका बा। अरे हम कब ना सोचब कि रौरा अच्छा घर अच्छा बर मिलो। कहता न जान तड़ू कि तुमरा के पसंद आवे पहले बार में पसंद आ गनी का भगवान और जिंदगी बनैले बाड़न ऐसा ना तो हम सोचत नहीं कि रौरा कहीं बात करती जहाँ पहली बार पसंद आ। अरे का बतिया बताड़ू जाहो ननद भौजाई में केहू हमरो पर ध्यान दी ही। अच्छा रौरा बतिया होता नहीं जी रावरो का जलन कबो कबो रावरो जलन भइल बा देखी बुझी ना जी भाई के जलन एगो नहीं काम है। कर
तो कितना दिक्कत बना अपने मेहरा रुतर अपने बैठे ठीक हम जाते नहीं भाभी खाना खाए ठीक जाए बैठ के बतिया लागल रहा बतिया हम तो ऐसन बैठी हो न पिनका हिया पिनका ना हाँ, लूरे छोटे ही- लक्षण ऐसन ह ना हो ई छोटा ही पर से पिन ई बताई कि रात भर तो हम रोरा संगे सुतत बैठत बानी रात भर जौन मजा मिलत अरे रात भर हमके जगाई दिहल जगा के देले कि कुछ अरे धके कमर मुचुकाई दिहल त हमर कोमल कलैया नरमी में नरमी में कोमल लइके हो अचुअत पानी बरदास कर रानी हई कर तलस लस गरमी में यही से तो हम रात भर जाग रहे देखे तू कैसन यही से तो हम लोग के देख के को मौका ना देना अच्छा एकदम- तो भगवान ने बहुत फुर्सत से बना के सोना भेजले बाड़ा ना ऐसा कोनो बात हर नहीं तरह गोलिया कोयलर के एकदम बोली लेखा लागेला एकदम मीठा हमर ठीक बोलिए लागेला, खाली मन मीठा लागेला, लगेला और तोरा कुछ मीठा लगेला दादा निक लागेला हो तारा के मन सुनी करना ना। खइला ही रही और कुछ नमकीन लागेला अच्छा। तहार बोलिया हाय मीठ लागेला बस हम्म, हम तो जानी ना कि सब कुछ रह के अच्छे लागत होई जी ना इतना ख्वाब में काहे डूबल जाता नहीं एकदम दुबरा के सुखा जाई अरे और हम- माई कहीं कि जब से अरे आई बेरा हटा ना जब हम रही ना तारा हमरा बिरी रही त माई के बीच में लियल जरूरी रहेला माई के बीच में माई रही। देख के हमारा के ना आगे लावा लेकर फूटत रह लिया अब हम कोई बेसरमी हो गइल बा तोरी तोहर लाज शरम नहीं के तलकियो ना अरे कहाँ हम से कहाँ बोलत आगले यार? कहाँ से आगले रे भाई कहां से गप दे तोरा आगले। देखला तो दुआर पर से आदमी कहां बैठल बैठे अरे माई तो हम ढाबे में बैठ दिल बानी हाँ गने के घरे बैठल तोहरो ना बतावल हां गेल। बम गेट में बैठल तो गेट निकल उतरे ले ना रा अरे हम कह देने ऐसन बढ़ले भाई कि अयो ऐसा नहीं छुछुनर पतो बिया के एकदम अच्छा, ठीक बा, बतिया से हम जाते नाच हैं। तो धर बुझन लू नाच ऐसा मत कही बाबी जी हम केहू और संग नहीं खेलत रहा और बेटे संग ना खेलता नहीं खेला त ई जे दुआर के पर कोई लोग दुनिया देखी त का बस करी कोई आवे से पहले केवाड़ी चपका देती रोना देखनी हम ना किया पता नहीं यही कुछ ना बोलनी है तू पता नहीं वहां का जो घर में बन गई बेटा थी। के कितना बात कितना बोली नहीं अगर जानी भइल बड़ू अगर हम जानी का बोल नहीं रोना बोले लगे नहीं तरह और मुंह ना सटेला कोई सरी पतो बिया हम का कहिए पतो के कौन ऐसे बात कहीं के करे समझ में आओ ई समझत नहीं के ई तन क्यों करे लाज शरम नहीं के बेशरम हो गइल बिया एकदम बेटियों का हमारा मत एकर लक्षण पड़ जाए बेटियों हमारा लक्षण पड़ जाए कि बेटी पनू तब बिगड़ जाए बेटियों हमार एकर जैसन लक्षण बा चल देखी बेटी के हम तन समझाई पहले नहीं कहाँ भौजी गइली हो कहत रहलिए चूल्हे लिपे खाती नहीं गने छोड़ देले बड़ी कोनी के चूल्हे पे खाना बनाई हो गैस पे के तो रोज रोज खात खात मोने में जागिल बा लेकिन कुछ कहा हो भौजी हमारे बहुत बढ़िया बाड़ी लेकिन बात ये बुची जी और बिना माटी के काले और लागो तनी सुनी ना एगो बात को तनी पोत देलू अरे सुनी सुनी का हेने ताकी ना हमरा देनी भाई फोन आई बाटी तो का करे अरे धरी बतिया लेही हेलो अरे फोनवा देखी हाँ बोली हेलो हाँ हेलो का बोला तड़ा बोला का हो खरीजा का हर बा ठीक बा का होता भाभी बाड़ी कुछ बोल देला अब भाई बड़ी तो का भाभी अपन मर्दा ले ना कहते ही हम भौजी कहत रहली हो कि तू भागे कहत तड़ा हाँ हो जब से हम तोहरा के देखल बे तोहरा भी गुण अब हमारा हाथी नहीं खे भागे कहत ना भागे के ना कहता ना लिया के जाए की हमेशा जाए खातिर के हाँ हमेशा खातिर चल जी बिया शादी अभी बीच में छोड़ दिया तो काहे में छोड़ी है पागल है निका जी जे जीवन से बोलो बीच में छोड़ के हम चल जाएंगे हाँ चल जाइए बैग झोरा लेके जाई अब कब आवे के कोनो काम नहीं खे सासू के माई के समझा ले गुना हाँ हाँ समझा ले ठीक बा हम आओ तनी बैग पैक क के ठीक बा ठीक बा कहाँ अइबो कहाँ आई आओ मोड़ा पे आओ मोड़ा तनी को ठीक बा रख तनी तब ठीक बा ओ तो आबे कहत ना अभी तैयार होके फर देनी रोरा निकल जल्दी से सब तैयार कुछ कर हम दो, देख ले और भाई का करी हम खड़ा खड़ा आराम से जाए अब वो नहीं बढ़िया से बियाह शादी को के जिंदगी गुजर के करा फिर हमें आजकल रहता तो जाई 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 निकल पक्का कुछ का जी के भाग जाई भगवान देश एकदम ऐसा नहीं देश ठीक हो जाता नहीं तू का सोचे तड़ू अभी हमरा फेरा में रहलू है ना हम तो वो बिगाड़ देनी ना कि मत पूछ अब तोहरा ले हम बतिए कि का कहत रहली है ठीक भइल अब बिगाड़ देनी तो काहे से ना के बड़ा बोलत रहली है हमरा के कहाँ चल गई बुझाते नहीं के घर में होइल नहीं के सवेरे से लौकल लिया ना हमारा ई का के हुइया गोल बिया का रुका पतो हिया से पूछा तन कि कहाँ गोल बिया ये भाई गोल के चिला तन केले बिया कहाँ हमर बेटी आखिर कहूं जाले ना आऊ कन्या कहाँ बड़ हो बुझो तक को सुनाते नहीं का रही बेरा का चिल्ला का को तसरा
में बोलत नहीं बुझाता कि आनी तूफान आई लोके आनी तूफान हाँ। कहाँ गइल बिया हम का जाननी कहां गइल बड़ी सवेरे से लौकल है तू बताई कि कर अच्छा लगता कि हमरा से पूछ के बता गइल के गइल होई। ना हमरा से ना पूछ के गइल अरे घर में रहता तो काहे कर लू कर रोरो तो घर में रहे रोरो कौन के सिवान में रही ना हम खेते को रहनी सुबह से उठ के या देखे पड़ा था अच्छा खेते गोई रही तो घर में रहती भर नहीं है ना हमरा नहीं के पता कि कहां गइल हमने की जाना हमरा से मत पूछी कोई हमरा से बता के लिखे जत के रोरो बता के गोरनी के खेते जत जाले को तही ना हम बता पूछत नहीं तरह से नु निमन में से बता दे कि कहां गइल बिया हम नहीं जानत कि उ कहां गइल बाड़ी हमरा से पूछ के ना गइल ना बता के गइल घर से बाहर कब जाले आज आता है ना जाले जानी ना घर तो बड़ी पढ़े जाली घर से बड़ी ट्यूशन जाली घर से बड़ी लैट्रिन करे जाली पढ़ाई नहीं कर जाई हां तो घर से बड़ी कैसे कह देनी कि घर से भरी ना जाली तो पढ़े खातिर ओकरा बाद जाले को तही पढ़े जेबे करली ट्यूशन जेबे करली लैट्रिन जेबे करली हम मेरे घर जेबे करे की करे घरे ना जाली मेरा घर ना जाले उ जाने चली ना। आवेले आवेले ठीक हमरा नु बता दे निमन में से हम नहीं जानत जाके खोजे को तो खोजी हमरा से बकवास मत करी ये भाई ये इतना ही ताव में बोलती है कैसे बोलती है एकर तनी क्यों फिकिर बा के लड़की गोल भी सियाना लड़की केने गोल बिया हैं बताओ हो देखा तन 10 मिनट बैठ के दुआरी पर नहीं 10 मिनट में तब इनके बताओ तन कर झोटा ना सार के बारी कोई कहियन बता इतना ताव में बोलतड़ी तना अब का होई जे तो जोन होई तन देखाई मरे से पहले कोई कबर का खान के बैठल बा की बैठी लेकिन जब मोय कम हो तो हम उल्टा क देनी हाँ तो वो इतना नेत न करत रही हमरा संगे लड़त रही 24 घंटा जैसे बुझाई कि साढ़ पैसा के लाग ले बाड़ी अरे बुची जी कैसन पागल बाड़ी की अब ले फोन ना कर उनका फोन करके हमरा के कम से कम हाल चल ले लेवे के चाहिए ना लेकिन हम जाना तनी वहाँ के जहाँ भी होखम ना तो अच्छा ही से होखम चल के अब देखो तनी बुढ़ी तो गोली दुआरे पर हम अपन बैठ के सोकताइल बनी का करी इतना डांटते बोलत वाली लेकिन ज्यादा उनकर भैया है ना तो उनकर से बतियाई देखब वहाँ के ना कुछ कहब ना बड़ा दिमाग अस्थिर रही लेकिन का कही अब तो बुची जी न मान लो कि हम तो जौन करे के रहता तो कहिए देनी भगाइए देनी उनकरा के अपने जैसन बनाइए देनी लेकिन वो जान जाई बुढ़िया ना कि ये भगैले बिया तो कहीं कचुम्बर न था हमार निकाल दे हो कहाँ अभी तक ले लड़की गोल बिया कि अभी तक ले आई ना इतना टाइम हो गइल आके 12-1 बज गइल आय ई पतो ही हमर घर में ई रहत का बिया कि देखत नहीं के का गोइला के कहाँ आई आय यही खातिर करके घर में हम छोड़ कर जाता नहीं कि तू देखिए मत तू जानिए मत ई सब कुछ ना कुछ ये कोनो चाल चलल बिया हमरा ऐसा नहीं बुझाता रुबे कि तक ऐसे बतियावत है गर्मी से कहाँ बैठ रे अरे छुछुनारी का भइल मम्मी जी करे ना बता कि रहते बता बताओ बता कि रे कौन लड़का से प्यार करता है लड़का से प्यार करता है वो लड़का करके उसे बोलत ना भाजी कौन लड़का से प्यार करती है बता तो कब तुम छोटा बता कौन लड़का से प्यार करत रही हूँ का कहत रे कौन लड़का से प्यार करत रही चल गईली कौन लड़का से प्यार करती चल गई बाबूआ कौन लड़का से प्यार करत रही आया भाई हमरा फोन से है नहीं का बोले देख बबुआ कहत रहिनु कि देख हुई ई घर में इतना साधीन बिया के हद से ज्यादा रे कुछ ना जी बस बताओ कितने कोली वाला किना का पूछी जी सच्चाई नहीं आई सच्चाई बता सच पूछिए का बिया पूछिए बतियावत रही कौन लड़का के संगे चल गईली जी बतियावत रहे कर माई करे कर से पूछ के गोल कर रह जो तो तेरा कर माई के वो घर से भाई ना बहुत बड़ ना मम्मी जी गलती ना होई जी ना जी अब ऐसा गलती ना होई मैं कर दिया हमरा के कहां गली बेचारे के घर से बतिया रे कोई भी बतियावत रही अरे दादी दादी जी बाजा मुआ ना देख हमरा गिरता नहीं गोड़ा पे गिरता नहीं कहां गली रात को की जानू कि मुआ दे कहिए कहां गली बेचारे कहां बोले जी रुक गोड़ पकड़ते रे मम्मी जी आज के बाद ऐसा को गलती ना होई चल ना करे घर है और हम कहां राम जी भाई के चल तो कहां बाबू हम किया ऐसे मत करे हम लोग तो बहुत प्यार करते हैं हमारे बुआई करे भाई हम लोग से बहुत प्यार बुआई करते हैं करे हमारे करे भाई भगा ऐसा पतो ही रहो चाहे न रहो बाहर का लग जो ऐसा पतो ही कि हम ना देखल रहनी ऐसा पतो ही दादा हमर सोनरियन लड़की हमर लड़की घर से बाहर नहीं जाता रही तो लड़की के हमर घर से बाहर कर दे दिया ऐसा पतो ही रहा के कौन कब एक हक नहीं कि घर में रहे के एक बाबू बाहर कर दे जाओ नहीं मारो एतियो को लेकिन घर में मत आओ कबो
जा तो निकर बाप से फोन करके कहे कि ऐसे ऐसे तोर बेटी करती है।